हाणे भगवान अॻिते वधिया, घुमंदे घुमंदे चयऊं भाई हे छाजो मेलो लॻल आहे? चई हिते धनुष पियो आहे वॾो। अच्छा हे कहिड़ो धनुष आहे? चई इहो धनुष कोई हिलाए बि न सघंदो आहे। ये रामायण में धनुष हुयो न शिवजीअ जो, तो कोई हिलाए न सघियो उनखे। श्री राम जी तोड़ियो, श्री कृष्ण भी धनुष तोड़ियो आहे। वो महान वॾो धनुष भगवान कृष्ण आया 12 साल जा भगवान। उते जेके रक्षक बीठा, भगवान चवनि था चाचा चाचा नेक में हाथ लगाऊं, धनुष उठाऊं? खिलण लगा खी खी करे, ए पटका बदल मुछूं, पुट तू छा तू धनुष खणंदे? वॾा वॾा आया धनुष न खणी सघिया, धनुष उठाऊं? ले ले उठा उठा। बुढ़न ॻाल्हायो, भगवान तो चाहिनि पिया वधे चवनि हे ईअं खयों भगवान धनुष जे कोई गुल खणबो आहे हिकिड़ो गुलाब जो, खणी करे जो खींचो तो उते ॿ टुकड़ा थी वो अहिड़ी भयानक गर्जना थी कि आकाश में, धरती में, पाताल में चारों तरफ आवाज हली। बस कंस मामा खे त पहिरियों अटे किथे ई अची वियो। टंकार ॿुधई न रिजी वियो, छाजी आहे? चई कोई सांवलो सुंदर ॾाढो अति सुंदर बालक आयो आहे, उन धनुष तोड़े छॾियो। सम्झी वियो कि ये टंकार, ये घंटी, ये फर्स्ट कालबेल आहे। कालबेल हिकिड़ी डोरबेल थींदी आहे नी, कालबेल। कालबेल यानी काल जी घंटी वॼी आहे। ये धनुष न टुटो आहे, काल जी घंटी वॼी आहे, कालबेल अची वई। चओ हरे राम। हाणे त ईअं गुस्से में अची वियो, क्रोध में भौ करण लॻो, डिजण लॻो, चवण लॻो जेकी हाथी बीठी आहे 10,000 हाथियुनि जी शक्ति कंहिंमें? कुवलया पीर। हाथी जो नालो बि अमर थियो न। भगवान सां जेके लड़नि था उहे बि अमर था थी वञनि, दुश्मनी था कनि। तरी त राम जी चवनि था सन्मुख होए जीव मोहे जबहि, जन्म कोटि अघनाह सहत बही। ए जीव जॾहिं मुंहिंजे साम्हूं ईंदो आहे करोड़नि जन्मनि जा हुनजा पाप नाश थी वेंदा आहिनि। बसि साम्हूं अचे, अरे दुश्मनी करे उनजो बि मां कल्याण कंदो आहियां। त कोई दोस्ती करे भगवान सां, आहा सख्यम च आत्म निवेदन। कोई दोस्ती करे, भगवान खे दोस्ती ॾाढी पसंदि आहे, दोस्ती निभाईंदा बि आहिनि। ॿुधो अथव न? श्री कृष्ण गोविंद। कृष्ण जैसा यार कहाँ कहाँ ऐसा यार आना, याद करेगी दुनिया कृष्ण तेरा फसाना। मेरी दिल की ये दुआ है। ॾिसो भक्त जी भावना है ना, होॾे न वञो ग़लत शइ में। असां श्री कृष्ण जे भाव सां छा था चऊं? मेरे दिल की ये दुआ है कहीं दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए, तेरे संग जीना यहाँ तेरे संग पर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। ॾिसो अॼु ताईं दोस्ती कंहिंजी चवंदा आहिनि? सुदामा ऐं श्री कृष्ण जी, अर्जुन ऐं श्री कृष्ण जी, ऐं सुग्रीव ऐं श्री कृष्ण जी। चो जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारी नाथ नारायण वासुदेव। अरे गोप गोपिन केड़ा यज्ञ कया, केड़ी तपस्या कई, केड़ा वेद पढ़िया, केड़ा हवन कया, केड़ा उन्हनि आहुतियूं विधियूं, केड़ा कर्म कया, केवल कृष्ण सां दोस्ती कयूं, पकड़े वरतऊं। बस कृष्ण खे छॾनि न पिया, दिल में बाहुनि सां न, दिल सां पकड़े वरतऊं। चओ हरि राम। श्री कृष्ण गोविंद। नाथ नारायण वासुदेव। हाणे हिन तरफ़ जी भगवान धनुष तोड़ियो तो जेके बीठा उहे त थर थर कांपजी विया। इहो अची भगवान सां लड़ाई करण लॻा। भगवान टूटो धनुष ही खणी करे तलवार वांगुरु हलायो, उते ई कईन खे मुक्ति धाम पहुचाए छॾियो वैकुंठ में। हाणे कंस चए थो पहिरियों ई हाथी रखो। हाथीअ खे एॾो शराब पीआरियो भयंकर मदिरा कि हाथी पागल थी करे कृष्ण ऐं बलराम खे मारे छॾे। अगरि उतां बची वञनि
त अंदर अहिड़ा पहलवान रखियईं जंहिंमें 10,000 पहलवाननि जी शक्ति। मामूली पहलवान न हा। केर? चाणू, मुष्टिक, शल, तोशल, कूट, ये 5 मुख्य पहलवान छ। उन्हनि खे चई तव्हां कंहिं बि धर्म अधर्म जीअं अचेव, बसि कृष्ण खे मारणो अथव। 5 उते बीहारी, उन पोइ सेना बीहारी, मथे वरी पाण चढ़ी वेठो शस्त्र खणी करे। चओ जय श्री कृष्ण। हेॾे कन्हैया आया असांजा, जीअं पहुता त हाथी साम्हूं आयो, महावत डुकायो हाथी खे। भगवान ॾिठो, भैया हे हाथी हिते ही स्वागत लाइ थो अचे कि छाजे करे? महावत खे रोकी, महावत न रोकियो। भगवान अची सूंड खां पकड़ियो ऐं बलराम जी हुनखे पुछ खां पकड़ियो, हाथी खे गोल गोल घुमायो। चओ जय श्री कृष्ण। घुमाए करे जो पटकनी ॾिनी भगवान, त हाथी जो बि श्री गोपाल नमो नमः दंद कढी वरता श्री कृष्ण। दंद हाथीअ जा ऐं खिलौने वांगुरु खणी करे अची करे अंदर आया। जाते वॾो मैदान, वॾो हिकिड़ो जलसो थी रहियो हुते। हजारे माण्हू वेठा, वॾा वॾा राजा महाराजा, पूरी मथुरा राजधानीअ जा सभु माण्हू आया। सॼी मथुरा चए पई, भैया वो पूतना मारे वालो आ गयो, पूतना मारे वालो आ गयो। जंहिं पूतना खे मारियो उहो अची वियो अथव। सभु नेण भरे कृष्ण खे ॾिसनि था। ये राम जी विया न जनकपुर में, सॼी जनकपुरी चढ़ी वई, पूरी घरनि ते ॿाहिरि निकिरी आई और राम जी खे ॾिसण लॻा। चओ जय श्री कृष्ण। अहिड़ी तरह सां सभु श्री कृष्ण खे था ॾिसनि। गोकुलवासी, ब्रजवासी ऐं मथुरावासी, वॾा वॾा राजा महाराजा सभु अची विया। संत महात्मा, ऋषि मुनि, मायूं, ॿार सभु अची विया। एक खचा खच भरिजी वियो। WWF में बि गोविंद एतिरी भीड़ न हूंदी जेको तूं ॾिसंदो, सम्झे न? एॾी भीड़ अची वई हुते। श्री कृष्ण गोविंद। उते अखाड़ो ठहियलो वॾो, उते पहलवान बीठा। कंस चए थो पियो त कृष्ण सां हाणे हिननि पहलवाननि जी युद्ध थींदी। बाप रे, सभु थू थू करण लॻा, धिकार आहे कंस खे। ही पहलवान काॾे? हिननि सां 10 माण्हू मिली करे लड़ाई न करे सघनि, 100 माण्हू ऐं 5 पहलवान ऐं कृष्ण बलराम त बालक आहिनि, अञा वीचारनि जणिया बि न पाता आहिनि। चओ अरे राम, हिननि सां लड़ाई कराईंदा? सभु हाय हाय करण लॻा। लेकिन कंसन जी युद्ध थींदी। पहलवान आया, चवनि था कन्हैया हमसे युद्ध करो। कन्हैया चवनि था पिया, मैं तो भाई बालक हूं। बड़े बालक हो? हम तो भाई बालक हैं, कोमल हैं, देख लो, हम तो बड़े कोमल बालक हैं। पहलवान चवनि था, हिनमहिल अञा तूं हाथी जंहिंखे मारिया हो न, हाँ 10,000 हाथियुनि जी शक्तिअ वारो, हे ॾंद जंहिंजो घुमाए थो पियो बैट वांगुरु। भगवान कहता, अब थारी ऐसी भावना रही है, तुम लड़ाई कर लेंगे? चो जय श्री कृष्ण। तुमको शौक है तो 2-2 हाथ कर लेते हैं। हाँ, हम वही तो चाहते हैं। हाणे चवनि था रामायण में जंहिंजी जेकी भावना हुई, श्री कृष्ण उनखे ओड़ो ई दर्शन ॾिनो। जेके उते वॾा वॾा पहलवान हा, उन्हनि खे भगवान हे पहलवान था नज़र अचनि। और जेके माताऊं बीठियूं जंहिंमें वात्सल्य रस हो, कृष्ण खे पंहिंजे पुट जे रूप में थियूं ॾिसनि, उन्हनि खे श्री कृष्ण पंहिंजा सगा पुट था नज़र अचनि। हृदय भरिजी थो अचे, आंचल भरिजी थो अचे। ऐं जेके हम उम्र हुया, उन्हनि खे श्री कृष्ण पंहिंजा द बेस्ट फ्रेंड था नज़र अचनि, पंहिंजा भाउ था नज़र अचनि, परम मित्र सखा था नज़र अचनि। ऋषि मुनि संत महात्मा, उन्हनि खे परमात्मा परिपूर्ण सच्चिदानंद ब्रह्म रूप था नज़र अचनि। सब ब्रह्म गायब और ब्रह्म प्रकट थियो। और कंस खे काल जे रूप में था नज़र अचनि। तॾहिं त रामायण में चए थो, जंहिं नज़र सां दर्शन कयो, उनखे भगवान उन नज़र सां दर्शन ॾिनो। जाकी रही भावना जैसी, जाकी रही भावना जैसी, प्रभुरत देखी तिन तैसी। राम जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। सिया राम मय सब जग जानी, सिया राम में
करहूं प्रणाम जोर जुग पानी, करहूं प्रणाम जोर जुग पानी। हे दीन दयाल बिरद संभारी, दीन दयाल बिरद संभारी। हरहु नाथ मम संकट भारी। राम जय राम जय जय राम जय जय राम। ओ राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। इन तरह सां भगवान जो सभिनी दर्शन कयो। चओ जय श्री कृष्ण। हाणे त युद्ध शुरू थी वई। हेॾो शल तोशल चाणूर आयो। चाणूर चए तो तव्हां सां गॾु मां लड़ंदुमि। कन्हैया चए तो स्वागत अचो। ऐं हेॾे बलदाव सां वरी ॿियो लड़ाई करण लॻो। शल तोशल ऐं जो लड़ाई थी अहिड़ा अहिड़ा दांव पैंच था ॾेखारण लॻे तो ॿ वॾा गजराज पाण में भिड़जी आया। भॻवान बि खेॾाइनि था तव्हांखे बि यश मिले। 2 मिंट 4 मिंट 5 मिंट 15 मिंट कोई हे टंग पकड़े भगवान पटकनी ॾेई छॾे वरी भगवान खे पकड़े भगवान जानबूझ करे थोड़ो किरी पवन वरी साम्हूं अचे त खणी उनखे उछले छॾनि। आख़िर खेॾाए खेॾाए भगवान ॿिन्ही खे अहिड़ी पटकनी ॾिनी कि शल तोशल ऐं चाणूर कूट खे कूट पीट करे बिल्कुलु भटाभट सफ़ा चट करे उन्हनि खे सिधो भगवान मुक्ति दान ॾिनी। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाणे त पागल थी वियो कंस। कंस जी दिमाग़ी हालत ख़राब थी वई। हाणे सही न सघियो। सभु जय जयकार करण लॻा। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय, दाऊ जी महाराज की जय। पागल थी वियो। तलवार कढी छॾी कि मां हिननि ॿिन्ही भाउरनि खे न छॾींदुमि। मां उग्रसेन खे बि न छॾींदुमि। पंहिंजे पिता खे बि मारे छॾींदुमि। मां वसुदेव जी खे बि मारे छॾींदुमि। देवकीअ खे मारे छॾींदुमि। कंहिंखे न छॾींदुमि। भगवान ॾिठई बसि हाणे हिन जो मन ऐं पंहिंजा वीचार बुद्धि कब्जे में नाहे। चओ जय श्री कृष्ण। भगवान पाण ई छलांग लॻाए उहो जेको सिंघासन हुयो मथे अटारी ठहियल हुई उते चढ़ी आ भगवान। ऐं वारनि खां पकड़े जो खीचऊंसि भगवान पटकनी ॾिनऊंसि। हिकु ॿ ठगा कयूं उनखे मुक की उन में ई उनजो जय गोपाल थियो। खणी करे फिटी कयूंसि ऐं मथो वरी मथो ॾाढो मथो मंच तो भगवान उनजे मथो ई टपो ॾिनो ऐं छातीअ ते चढ़ी खीचण लॻसि। बसि किरण मिलई उनजा प्राण निकिरी विया ऐं कंस जो बि भगवान उद्धार करे छॾियो। बोलो कंस सूदन महाराज की जय। भक्तवत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की